हेलो फ्रेंड्स वर्तमान डिस्कसन करबा एजुकेशन इलेक्टिव 2 यह उभय +3 सेकेंड सेमिस्टर एवं 4th सेमिस्टर पिलांको निमंते उद्दिष्ट अटे। पूर्वर अनेक गुड़िए वीडियो अपलोड हो सारी अच्छी तो आपण मैंने चैनल टीर प्लेलिस्ट को जाई समस्त वीडियो देखिपारे। तो पूर्ववर्ती वीडियो आम यूनिट 4 गोटे दीर्घ उत्तरमूलक प्रश्नटी आलोचना कर सारी ताहा वीडियोटीर डेस्क्रिप्शन लिंक टी आपने पाइबे। तो आज आलोचनार विषय वस्तुटी हूँ यूनिट 4 गोटे दीर्घ उत्तरमूलक प्रश्न। तो प्रश्नटी कौन अटे देखा। प्रश्नटी है समयोजन कौन यार वैशिष्ट्य गुड़िक लेख। व्हाट इज एडजस्टमेंट डिस्क्राइब इट्स कैरेक्टरिस्टिक्स। प्रश्नटी कौन देखिले ना समयोजन कौन यार वैशिष्ट्य गुड़िक उल्लेख कर। व्हाट इज एडजस्टमेंट डिस्क्राइब इट्स कैरेक्टरिस्टिक्स। शिक्षा सर्वदा नूतन परिवेश सहित शिक्षार्थी को समयोजित करिଥାଏ। तो शिक्षा कौन करिଥାଏ सर्वदा नूतन परिवेश सहित शिक्षार्थी को संयोग करिଥାଏ। शिक्षक और शिक्षार्थीर व्यक्तित्वर विकास संपूर्ण रूपे परिवेश समयोजन उपर निर्भर करे। तो उभय शिक्षक एवं शिक्षार्थीर व्यक्तित्वर विकास निमंते संपूर्ण रूपे परिवेशर समयोजन उपर निर्भर करे। परिवेश समयोजन उपर कौन करଥାଏ ना निर्भर करिଥାଏ। समयोजन द्वारा शिक्षकों दक्षता वृद्धि पाए। तो विशेष भाव में समयोजन द्वारा कौन होता है ना शिक्षकों दक्षता वृद्धि पाई थाए। समयोजन सदासर्वदा एक समन्वित व संतुलित व्यक्ति को साहाय्य करिଥାଏ। तो समयोजन कौन करिଥାଏ सर्वदा सदासर्वदा एक समन्वित व संतुलित व्यक्ति को साहाय्य करिଥାଏ। शिशु विभिन्न परिवेश रे निजको खाप खुआई चली पारुछि कि नहीं ताहा समयोजन ही जना पड़ी थाए। तो समयोजन क्यों विषय जना पड़ी थाए ना शिशु विभिन्न परिवेश रे निजको खाप खुआई चली पारुछि कि नहीं ताहा केवल समयोजन माध्यम रे ही जना पड़ी थाए। प्रत्येक शिक्षार्थी को तार गृह विद्यालय और सामाजिक परिवेश रे समयोजन आचरण प्रदर्शन करने को पड़ी थाए। तो प्रत्येक शिक्षार्थी व विद्यार्थी तार गृह विद्यालय व सामाजिक परिवेश रे समयोजन आचरण प्रदर्शन करने को पड़ी थाए। यही समयोजन से ठीक भाव में प्रतिपादन करिपारिले से मन मध्य आत्मसंतोष लाभ करिଥାଏ। जड़े शिक्षार्थी जदि समयोजन को ठीक भाव में प्रतिपादित बा संपादित करिपारिले से कौन होता है ना ता मन मध्य आत्मसंतोष लाभ करिपारिଥାଏ। जदि एथिरे विफल हुए तेबे ताहार जीवनशैली व्यर्थता तथा अशांति मध्य गति करे। तो यही समस्त विषय जदि जड़े शिक्षार्थी विफल हो पड़े ताहले कौन होता है ना तार जीवनशैली व्यर्थता बा अशांत मध्य परिपूर्ण होता है बा हो पड़े। समयोजन संज्ञा डेफिनेशन ऑफ एडजस्टमेंट। तो समयोजन कहले आम कौन बुझू विभिन्न दार्शनिक मानकर मत कौन कौन अटे समयोजन संपर्क में एठारे आम देखा। लॉरेंस एफ साफर मतरे समयोजनटी कौन अटे। प्रथम मत किए देइछंती ना लॉरेंस एफ साफर। तो तांको मत कौन अटे समयोजन संपर्क में। समयोजन हेउची एपरी एक प्रक्रिया जहाँ द्वारा सजीव तार आवश्यकता व परिवेश मध्य एक संतुलन रक्षा करि पारथे। तो लॉरेंस एफ साफर मतरे समयोजन कहले माने कौन बुझू समयोजन हेउची एपरी एक प्रक्रिया जहाँ द्वारा सजीव तार आवश्यकता व परिवेश मध्य एक संतुलन रक्षा करि पारिଥାଏ जहाँकि यही आवश्यकता गुड़िक तार संतोष विधान में प्रभावित करिଥାଏ। तो जहाँ द्वारा कौन होता है ना आवश्यकता गुड़िक तार संतोष विधान में कौन होता है ना प्रभावित करिଥାଏ। द्वितीय मतटी कार अटे ड्यून मतरे समयोजन होउचे एक निरवच्छिन्न प्रक्रिया प्रतिक्रिया। तो ड्यून मतरे समयोजन कौन अटे समयोजन होउचे एक निरवच्छिन्न प्रतिक्रिया जहाँ व्यक्तिर गुणावली तथा ताहार पारिपार्श्विक अवस्था मध्य एक संतुलन रक्षा करिଥାଏ। तो जहाँ कौन करता है ना व्यक्तिर गुणावली तथा तार पारिपार्श्विक अवस्था मध्य एक संतुलन रक्षा करिଥାଏ। तृतीय मतटी कार अटे तृतीय मतटी है जेम्स सी कोलेमैन। तो तृतीय मतटी कार अटे जेम्स सी कोलेमैन। तांको मत कौन अटे देखा समयोजन हेउची व्यक्तिर प्रचेष्टा तार चाप व आवश्यकतार पूरण मध्य तार परिवेश सहित संतुलित संपर्क रक्षा करिवार उद्यमर फलाफल।
ତ ଜେମ୍ସ ସି କଲେମ୍ୟାନ୍ ସମଯୋଜନ ସମ୍ପର୍କରେ ସେ କ'ଣ ମତ ପୋଷଣ କରନ୍ତି ନା ସମଯୋଜନ ହେଉଛି ବ୍ୟକ୍ତିର ପ୍ରଚେଷ୍ଟା ତାହାର ଚାପ ଓ ଆବଶ୍ୟକତାର ପୂରଣ ମଧ୍ୟ ତାର ପରିବେଶ ସହିତ ସନ୍ତୁଳିତ ସମ୍ପର୍କ ରକ୍ଷା କରିବାରେ ଉଦ୍ୟମର ଫଳାଫଳ ଅଟେ ବୋଲି ଜେମ୍ସ ସି କଲେମ୍ୟାନ୍ ମତ ପୋଷଣ କରନ୍ତି। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ମତଟି କାହାର ଅଟେ? ପରବର୍ତ୍ତୀ ମତଟି ହେଉଛି କାର୍ଟର ଭି ଗୁଡ୍। କାର୍ଟର ଭି ଗୁଡ୍ଙ୍କ ମତ ଅନୁସାରେ ପରିବେଶ ପରିବର୍ତ୍ତନର ପରିବର୍ତ୍ତନକୁ ସୁହାଇବା ଆଚରଣ ଢଙ୍ଗକୁ ପାଇବା ଓ ଗ୍ରହଣ କରିବାର ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ସମଯୋଜନ କୁହାଯାଏ। ତ କାର୍ଟର ଭି ଗୁଡ୍ଙ୍କ ମତରେ ସମଯୋଜନ କହିଲେ ଆମେ କ'ଣ ବୁଝୁ? ପରିବେଶ ପରିବର୍ତ୍ତନର ପରିବର୍ତ୍ତନକୁ ସୁହାଇବା ଆଚରଣ ଢଙ୍ଗକୁ ପାଇବା ଓ ଗ୍ରହଣ କରିବାର ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ସମଯୋଜନ କୁହାଯାଇଥାଏ। ସମଯୋଜନର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଗୁଡ଼ିକ କ'ଣ ଅଟେ ଦେଖିବା। ସମଯୋଜନର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ବା କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ସ। ଉପରୋକ୍ତ ସଂଜ୍ଞା ଗୁଡ଼ିକ ଅଧ୍ୟୟନ କଲେ ଏହାର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ନିମ୍ନୋକ୍ତ ସୂଚନାମାନ ମିଳିଥାଏ। ତ ଏଠାରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖୁଛେ ନା ଉପରୋକ୍ତ ସଂଜ୍ଞା ଗୁଡ଼ିକୁ ଅଧ୍ୟୟନ କଲା ପରେ ଏହାର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଇଥାଉ। ପ୍ରଥମ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି କ'ଣ ଅଟେ ଦେଖିବା। ସମଯୋଜନ ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାହାକି ପରିବେଶ ଓ ବ୍ୟକ୍ତିର ଆବଶ୍ୟକତା ମଧ୍ୟରେ ଏକ ସନ୍ତୁଳନ ରକ୍ଷା କରିଥାଏ। ତ ସମଯୋଜନ ଏକ ଏହି ପ୍ରକାର ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ ଯାହାକି ପରିବେଶ ଓ ବ୍ୟକ୍ତିର ଆବଶ୍ୟକତା ମଧ୍ୟରେ ଏକ ସନ୍ତୁଳନ ରକ୍ଷା କରିଥାଏ ଯାହା ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ସନ୍ତୋଷ ପ୍ରଦାନ କରିବାରେ ସମର୍ଥ ହୋଇଥାଏ। ତ ଏହା ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ କ'ଣ ହୋଇଥାଏ ନା ବ୍ୟକ୍ତିକୁ ସନ୍ତୋଷ ପ୍ରଦାନ କରିବାରେ ସମର୍ଥ ହୋଇଥାଏ। ଦ୍ୱିତୀୟ କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ସ ବା ଦ୍ୱିତୀୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି କ'ଣ ଅଟେ? ଏହା ଏକ ଧାରାବାହିକ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାହା ପରିବେଶ ଓ ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟରେ ଏକ ସୁନ୍ଦର ସମ୍ପର୍କ ଗଢ଼ିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ଦ୍ୱିତୀୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି କ'ଣ ଅଟେ ନା ଏହା ଏକ ଧାରାବାହିକ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାହା ପରିବେଶ ଓ ବ୍ୟକ୍ତି ମଧ୍ୟରେ ଏକ ସୁନ୍ଦର ସମ୍ପର୍କ ଗଢ଼ିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ତୃତୀୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି ହେଲା ଏହା ଏପରି ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାହା ଜଣଙ୍କର ବ୍ୟବହାରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଓ ହାବଭାବକୁ ସାମର୍ଥ୍ୟ କରାଇବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥାଏ। ତ ତୃତୀୟ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି କ'ଣ ଅଟେ? ଏହା ଏପରି ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଟେ ଯାହା ଜଣଙ୍କର ବ୍ୟବହାରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଓ ହାବଭାବକୁ ସାମର୍ଥ୍ୟ କରାଇବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥାଏ। ଚତୁର୍ଥ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି ହେଲା ଏହା ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାହା ବ୍ୟକ୍ତିକୁ ତା'ର ପରିବେଶ ପରିବର୍ତ୍ତନ କିମ୍ବା ଦୃଷ୍ଟିକୋଣର ପରିବର୍ତ୍ତନରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ତ ଚତୁର୍ଥ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି ଏଠାରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖିଲେ ନା ଏହା ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାହା ବ୍ୟକ୍ତିକୁ ତା'ର ପରିବେଶର ପରିବର୍ତ୍ତନ କିମ୍ବା ଦୃଷ୍ଟିକୋଣର ପରିବର୍ତ୍ତନରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ସମଯୋଜନ ହେଉଛି ଏପରି ଏକ ଅବସ୍ଥା ଯାହା ପରିବେଶରେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଦକ୍ଷ ସାମର୍ଥ୍ୟ ଓ ସୁଖୀ କରାଇବାରେ ସହଯୋଗ କରିଥାଏ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି ଏଠାରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖିଲେ ସମଯୋଜନ ହେଉଛି ଏକ ଏହି ପ୍ରକାର ପ୍ରକ୍ରିୟା ବା ଏହି ପ୍ରକାର ଅବସ୍ଥା ଯାହା ପରିବେଶରେ ବ୍ୟକ୍ତିକୁ କ'ଣ କରିଥାଏ ଦକ୍ଷ ସାମର୍ଥ୍ୟ ଓ ସୁଖୀ କରାଇବାରେ ସହଯୋଗ କରାଇଥାଏ। ସମଯୋଜନ ସାମାଜିକ ଦାୟିତ୍ୱବୋଧର ଗ୍ରହଣ ସଠିକ୍ ସାମାଜିକ ଅନୁଭୂତିର ସଠିକ୍ ମାତ୍ରାକୁ ସୂଚିତ କରିଥାଏ। ତ ଷଷ୍ଠ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ବା ଷଷ୍ଠ କ୍ୟାରେକ୍ଟରିଷ୍ଟିକ୍ସଟି କ'ଣ ଅଟେ? ସମଯୋଜନ ସାମାଜିକ ଦାୟିତ୍ୱବୋଧର ଗ୍ରହଣ ସଠିକ୍ ସାମାଜିକ ଅନୁଭୂତିର ସଠିକ୍ ମାତ୍ରାକୁ ସୂଚିତ କରାଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି ହେଲା ସମଯୋଜନ ବ୍ୟକ୍ତିକୁ ସୁଖ ଶାନ୍ତି ଓ ସନ୍ତୋଷଯୁକ୍ତ ଜୀବନଯାପନ ନିମନ୍ତେ ଏକ ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି କରାଇଥାଏ। ତ ସପ୍ତମ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି ଏଠାରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖିଲେ? ସପ୍ତମ ବୈଶିଷ୍ଟ୍ୟଟି ହେଲା ସମଯୋଜନ ବ୍ୟକ୍ତିକୁ ସୁଖ ଶାନ୍ତି ଓ ସନ୍ତୋଷଯୁକ୍ତ ଜୀବନଯାପନ ନିମନ୍ତେ ଏହା ଏକ ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ତ ଏଠାରେ ଆମେ କେଉଁ ବିଷୟଟି ଆଲୋଚନା କଲେ? ଏଠାରେ ଆମେ ସମଯୋଜନ ଏବଂ ସମଯୋଜନର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ ଗୁଡ଼ିକୁ ଏଠାରେ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ।